गुरुवर के आशीष बिन मिलय नहीं जी ज्ञान। अनगढ़ ला गढ़थे सदा, देथे शिक्षा दान, देथे शिक्षा दान। इही पंक्ति संग घर आंगन कार्यक्रम सुनइया सबो बहिनी मन ला संगीता वर्मा के राम राम। बहिनी हो, ये जिनगी मा हम सब ला अनुभव करथन, देखथन, सुनथन, त ये समझ मा आथे कि आज हम जेन भी हन, जेन हमर परिचय हे, उहाँ तक आय मा कतका झन के सहयोग अउ मार्गदर्शन रिहिस हे। हमन हर कामयाबी अउ उन्नति के पीछे हमर महतारी बाप अउ गुरु के बताए रद्दा रहिथे। बहिनी हो, जेन बेरा हमन जनम धरेन, तेन बेरा हमन ये नइ जानत रहेन कि कोन अंगना मा हमला ममता के छइहां मिलही। हमर महतारी बाप मन अंगरी धर धर के हमन ला हर ज्ञान के बात सिखोइस, का सही हे, का गलत हे, जिनगी के हर पाठ पढ़ाइस। तेखर सेती घर ला प्रथम पाठशाला अउ महतारी ला प्रथम गुरु कहिथे। पहिली गुरु दाई ददा, देथे सुग्घर ज्ञान, नवा नवा नित रद्दा गढ़थे, तभे मिलथे पहचान, तभे मिलथे पहचान। हमर बौद्धिक, आत्मिक विकास होवय अउ हम नवा नवा विकास के रद्दा गढ़न। बहिनी हो, अइसने हमन जब स्कूल जाथन, त स्कूल के गुरु मन शिक्षा देके शिक्षा ज्ञान ले भर देथे। हमला जिनगी के हर पड़ाव म गुरु के जरूरत पड़थे, अउ उंखरे बताए रद्दा म रेंग के हम आगू के शिक्षा ला तय करथन। बहिनी हो, जइसे हम अपन लइका के पढ़ाई बर सही स्कूल के चयन करथन, अउ कई झन ला पूछे के बाद ही उहाँ दाखिला करवाथन, ओइसने पूरा जांच पड़ताल करे के बाद अपन गुरु बनावन। एक सच्चा गुरु उही हरे, जेन हमला सही रद्दा देखावय, सतमार्ग के शिक्षा देवय। गुरु के संग ले हर कठिन ले कठिन काम सरल हो जथे। उंखर ज्ञान ले हमरो मस्तक ऊंच आकाश म चमके ले धर लेथे। अउ गुरु के प्रताप ले ही ज्ञान के ऊर्जा ले परम पिता परमेश्वर से तको नाता जुड़ जथे। बहिनी हो, जइसे हम बीमारी ले बाँचे बर पानी ला छान के पीथन, ओइसने जब हम भविष्य बर नवा नवा रद्दा तय करथन, तब बने जान समझ के जेन हमला सही रद्दा देखावय, तेन ला गुरु बनावन। आजकल कई झिन रद्दा भटकइया गुरु मिल जथे, जेखर माया जाल म हम फंस जथन। कई झन के जिनगी तको अंधियार हो जथे। कई घांव मनखे मन धन जन के तको हानि उठाए उठाए हे। अइसन लोभी गुरु ले बाँचन अउ बने सोच विचार के पूछ परख के गुरु बनावन, जेखर ले हमन विकास के नवा रद्दा गढ़न। गुरु बिन नैया पार कब, गुरु हे तारनहार। कृपा करव गुरुवर सदा, अब लगा दव पार। कृपा करव गुरुवर सदा, अब लगा दव पार। बहिनी हो, भादो के महीना ल तिहार बार के महीना कहे जाथे, अउ ये तिहार बार जन जन ल मया के बंधना म बांधे म बड़ भूमिका निभाथे। हमर संस्कृति, परंपरा हर परब म झलकत रहिथे, अउ रक्षाबंधन तो भाई बहिनी के मया दुलार के परब आय। बहिनी हो, अपन मया ला सूत म पिरो के भाई के हाथ म मया के बंधना बांधथे, अउ इही आशीष मांगथे कि हमर भाई बहिनी के मया चिर चिरांतक तक बने रहय। भाई के कीर्ति, यश ऊंच आकाश म चमकत रहय। इही भाव ल लेके आज हम आप मन बर लाए हन रक्षाबंधन पर विशेष कार्यक्रम प्रेम के धागा। एकर आलेख अउ वाचन हे आशा शर्मा के, संपादन हे बीरभान साहू के अउ प्रस्तुति हे शाहिद हुसैन के। त आवव सुनथन विशेष कार्यक्रम प्रेम के धागा। हमर संस्कृति, हमर सभ्यता, तिहार के सभ्यता आय। हर दिन, हर वार एक नवा तिहार। ये तिहार भी कइसन, जउन ह जोड़थे परिवार ला, समाज ला, देश ला, नता ला, रिश्ता ला, प्रकृति ला। परब, बरत, तिहार हमला संदेशा देथे आपसी मेल मिलाप, भाईचारा बढ़ाए के। कभू माता पिता के पूजा, त कभू पति पत्नी के अटूट बंधना के तिहार। नदिया, पहाड़, पेड़, पौधा अउ गौ माता के पूजा, गोधन के पूजा, माने हर परब हमला प्रकृति ले जोड़थे, नता रिश्ता ले जोड़थे। हम सब ला अगोरा हे अइसने एक ठन तिहार के, जउन जनम जन्मांतर के रिश्ता, भाई बहिनी के रिश्ता ला मजबूत बनइया अउ भाई ला ओकर कर्तव्य के सुरता देवइया तिहार, राखी तिहार। बहिनी के मया ला रेशम के डोरी मा, बहिनी के मया ला रेशम के डोरी मा, भेजथों भैया मोर, बांध लेबे हाथे म तोर। भेजथों भैया मोर, बांध लेबे हाथे म तोर। बहिनी के मया ला रेशम के डोरी मा, बहिनी के मया ला रेशम के डोरी मा, भेजथों भैया मोर, बांध लेबे हाथे म तोर। भेजथों भैया मोर, बांध लेबे हाथे म तोर। येन बद्धो बलि राजा दानवेंद्रो महाबला, तेन त्वां प्रतिबध्नामि रक्षे मा चल मा चल। ये मंत्र अभी गूंजत हे गांव-गांव, शहर-शहर, गली-गली, घर-घर म। ये वो कामना हरे, जोन हर बहिनी अपन भाई के हाथ म रक्षा सूत्र माने राखी बांधत हुए करथे। एक गुरु अपन शिष्य बर करथे, अउ वो हर मनखे जोन ये रक्षा सूत्र ला, चाहे वो रुख राई म होवय या फिर घर के दरवाजा म या घर म पधारे देवी देवता म बांध के मनौती मानथे कि ये सब हमर रक्षा करथें, तो उनकर रक्षा होवय। माने प्रकृति बर, नता रिश्ता बर एक आभार के भाव, सम्मान के भाव, एक दूसर ले जुड़े रहे के भाव ला बताथे ये राखी के तिहार। भाई बहिनी के नता ला लेके ये तिहार ला देखन तो हर बहिनी ला एकर अगोरा वइसने रहिथे, जइसे जेठ के लकलक घाम म तपत भुइयां ला, गर्मी ले बिछुहुल जीव जंतु ला अगोरा रहिथे सावन के, जेमा अगास ले बरसथे खुशी के संदेशा, तृप्त होथे धरती प्रकृति अउ अपन खुशी ला दिखाथे हरियर लुगरा पहिर के झुमरत गावत नाचत आभार परगट करथे अगास बर। के तिहार। अवइया परब म प्रकृति तको गवाही देथे। छलकत नदिया, झुमरत खेत खार तको भाई बहिनी के ये मया दुलार के तिहार ला देखे बर लालायित रहिथे। अउ ये राखी के तिहार हजारों साल ले हमर जिनगी के हिस्सा रहे हे। इहाँ रक्षा के माने एक अइसन डोरी हवय, जेमा बहिनी अपन भाई के माथ म तिलक लगा के जिनगी के हर संघर्ष अउ परेशानी म वो सफल होय, ये कामना करथे अउ तरक्की के रद्दा म आगू बढ़त रहय, ये प्रार्थना करथे। अउ भाई ओकर बदला म अपन बहिनी के हर प्रकार के विपत्ति म रक्षा करे के वचन देथे, ओकर सील अउ मर्यादा के रक्षा करे के संकल्प लेथे। भाई बहिनी के बीच अटूट बंधना, मया, विश्वास के चिन्हारी आय राखी के तिहार। सावन के ये तिहार भैया, दीदी के दुलार आगे, आगे राखी के ये तिहार। कब आबे तैं दीदी हमार, सावन के ये तिहार भैया, दीदी के दुलार आगे, आगे राखी के ये तिहार। कब आबे तैं दीदी हमार। राखी के दिन सबके दीदी आवय राखी धर के, कोनो आतिस मोरो करा अपने भैया समझ के। राखी के दिन सबके दीदी आवय राखी धर के, कोनो आतिस मोरो करा अपने भैया समझ के। सुन्ना हाथ ला, सुन्ना हाथ ला देख के मैं हा रो रो करंव गोहार। आगे, आगे राखी के ये तिहार, कब आबे तैं दीदी हमार। सावन के ये तिहार भैया, दीदी के दुलार आगे, आगे राखी के ये तिहार, कब आबे तैं दीदी हमार। सावन महीना के पुन्नी के दिन रक्षाबंधन ल मनाथन अउ हाथ म बंधइया इही कच्चा धागा ले पक्का रिश्ता बनथे। भाई बहिनी के पबरित मया दुलार के बंधना म बांधे के सुरता राखे के दिन आय ये राखी के तिहार। कोनो भी परब ल मनाए के पाछू जिहां धार्मिक कारण रहिथे, उहें इतिहास ले तको संबंध रहिथे। इतिहास ल देखन त मध्यकाल म जब राजपूत योद्धा अपन जान के बाजी लगा के युद्ध के मैदान म जावंय, तो देश के बेटी उंकर आरती उतार के, उंकर हाथ म रक्षा सूत्र बांध के, वीर रस के गीत गा के उनले राष्ट्र के रक्षा करे खातिर परन लेवय। अइसे माने गे हे कि भविष्य पुराण के हिसाब ले देव दानव युद्ध म जब देव कमजोर पड़े बर लगिन, तो इंद्राणी डरे हुए देव मन ला रक्षा सूत्र बांध के अभय वरदान दीन अउ देवता मन जीतिन। कहे के माने, हमर हिरदय के डर ल दूर करइया अउ आत्मा के बल ल बढ़इया के परब आय। सावन महीना के पुन्नी, जोन हमर भारत भुइयां म रक्षाबंधन माने राखी के नाम ले जाने जाथे। अउ अइसने राखी पुन्नी के दिन लक्ष्मी माता राजा बलि ल राखी बांध के भाई बनइन। भाई बहिनी के नता म रक्षा करे के परन ल पूरा करे म, मर्यादा के रक्षा करे के बात म भगवान कृष्ण अउ द्रौपदी के रिश्ता हमर बर आदर्श कहे जाथे। जब भगवान कृष्ण चीरहरण के बेरा म अपन बहिनी द्रौपदी के लाज बचइन। माने रक्षाबंधन के परब समाज, परिवार ला एक करे के सांस्कृतिक उपाय कहि सकत हन। ननपन ले जोन भाई बहिनी संग म खेलिन, कूदिन, लड़िन, झगड़िन, तोन बिहाव के बाद उही बहिनी दूसर घर चल देथे अउ साल भर इही राखी तिहार के अगोरा करथे। चंदा सही तोरे चेहरा झूलय, तोरे चेहरा झूलय, रही रही के आँखी मा। सावन महीना आइस, तहाँ ले तन मन खुशी म तो भीज जथे, अउ एकरे संग अगोरा रहिथे अवइया भोजली, राखी, पोरा अउ तीजा के। अउ इही बहाना हर साल अपन सगे भाई ल ही नहीं, बल्कि कका, बड़ा, ममा, फूफू के भाई ल राखी बांधथे अउ अइसन ढंग ले अपन रिश्ता ल फेर नवा करथे। दू परिवार, दू कुल ह फेर मिलथे। ये राखी के डोरी सिर्फ डोरी नो हे, मया, दुलार, भरोसा अउ अधिकार के डोरी आय, जोन सुख दुख म संग रहे के विश्वास देवाथे। भाई बहिनी के अटूट बंधना के चिन्हारी राखी तिहार, जेमा बहिनी एक डोरी बांध के अपन रक्षा के परन लेके संग म भाई के रक्षा के प्रार्थना करथे। वइसने एक हमर अउ लोक परंपरा होथे भोजली। देवी गंगा, देवी गंगा, लहर तुरंगा, हमर भोजलिन दाई के भीजे आठो अंगा। आहो देवी गंगा, आहो देवी गंगा। भोजली माने भो जली। एकर अरथ होथे भुइयां म जल होवय। अउ हमर बेटी बहिनी इही मनौती मानथे भोजली माता ले कि हरियर हरियर रहाय हमर खेत खार अउ हमर धनहा डोली भरे रहाय। अनादिकाल ले चले आत ये परंपरा हमर संस्कृति के जरूरी अंग आय। अन्न माता अउ प्रकृति के सेवा हरे ये भोजली तिहार। पीकी फूटे, बीजा ले निकले पौधा रूप के भोजली माता के रूप म सेवा करे जाथे। प्रकृति के संग ही हम मनखे के महत्ता हवय। भोजली गीत छत्तीसगढ़ के पहिचान आय। धान, गहूं, जौ या उरीद के दाना ल टुकनी म बोथें। भोजली ल छांव म राख के ओकर सेवा करे जाथे। ओमे जौन पौधा उगथे, ओला भोजली देवी कहे जाथे। अउ सावन पुन्नी के दिन, माने रक्षाबंधन के दिन ओकर पूजा पाठ करथें अउ भादो महीना के पहिली तिथि के विसर्जन करे जाथे। इही भोजली दाई ले हर बहिनी मनौती मानथे कि जइसे भोजली माता के जर गहीर हो जथे अउ पौधा हरियर हरियर लहलहाथे, वइसने मोर भाई बंद के परिवार बाढ़य अउ फलय फूलय। हमन नता रिश्ता के महत्ता के जब बात करथन ना, तो राखी तिहार के दिन अइसन कोनो भाई नइ होही, जेकर हाथ म राखी नइ बंधाए होही। चाहे ओकर बहिनी रहय या मत रहय, हमर सभ्यता के इही पहिचान आय, जिहां करम संग नइ रहय, तिहां धरम संग देथे। माने धरम के भाई बहिनी ये फरज ला पूरा करथें। रक्षाबंधन माने एक दूसर की रक्षा करे के भाव। जोन धरती दाई अपन कोरा म हमला खेलाथे, पालन पोषण करथे, ओकरो रक्षा हमी ला करना हे। पर्यावरण बचा के, अउ पर्यावरण बचाए बर पेड़ पौधा के रक्षा करना हे, तो वहू ला राखी बांध के हम राखी के तिहार मनाथन। देश के रक्षा करइया हमर बहादुर सिपाही, जिंकर ले हमर जनम के कोई रिश्ता नइ रहय, जउन ला हम जानन तको नहीं, तउन ला हम राखी के डोरी हाथ म बांध के हमर भारत भुइयां के रक्षा के परन लेथन। कहे के माने सबके कल्याण, सबके आभार, सबला धन्यवाद। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। बहिनी के मया ला रेशम के डोरी मा, बहिनी के मया ला रेशम के डोरी मा, भेजथों भैया मोर, बांध लेबे हाथे मा तोर। भेजथों भैया मोर, बांध लेबे हाथे मा तोर। बहिनी के मया ला रेशम के डोरी मा, बहिनी के मया ला रेशम के डोरी मा, भेजथों भैया मोर, बांध लेबे हाथे मा तोर। भेजथों भैया मोर, बांध लेबे हाथे मा तोर। अभी आप मन सुनत रहेव रक्षाबंधन पर आधारित विशेष कार्यक्रम प्रेम के धागा। एकर आलेख अउ वाचन रिहिस आशा शर्मा के, संपादन करे रिहिन बीरभान साहू अउ प्रस्तुति रिहिन शाहिद हुसैन के। अउ आप मन ला ये कार्यक्रम कइसे लागिस, पाती या ईमेल के द्वारा जरूर बताहू। आप मन के विचार के हमला अगोरा रही। एकर बर हम पता बता देथन, राय बहिनी मन के चिट्ठी 10@gmail.com। सबो अंग्रेजी के छोटे आखर म रिही बहिनी हो। अउ कहूँ ईमेल नइ भेज सकत हव, त चिट्ठी बर हमर पता हे, घर आंगन कार्यक्रम, बहिनी मन के चिट्ठी, द्वारा केंद्र निर्देशक, पोस्ट बॉक्स नंबर 97, आकाशवाणी रायपुर 492001। एकरे संग गीत संगीत के तको आनंद ले लेथन, जउन ला अपन स्वर म सजा के लाने हे छाया चंद्राकर अउ ओकर संगवारी मन। धीर लगा के बोल मयारू, धीर लगा के बोल, धीर लगा के बोल मयारू, धीर लगा के बोल। कोन जाने काकर मन मा, कोन जाने काकर मन मा, कतका हमर बर खोट मयारू, कतका हमर बर खोट। धीर लगा के बोल मयारू, धीर लगा के बोल। जानन दे सरी जग ला बात ये, जानन दे सरी जग ला बात ये, मन मिल गे तोर मोर मयारू, मन मिल गे तोर मोर। धीर लगा के बोल मयारू, धीर लगा के बोल, धीर लगा के बोल मयारू, धीर लगा के बोल। बहिनी हो, अभी के मौसम म आँखी के बड़ समस्या आवत जाथे, काबर ये मौसम म पानी अउ नमी के सेती संक्रमण बाढ़ जथे अउ आँखी म खुजली, आँखी के लाली होवई अउ कई ठन समस्या आवत जाथे। त एकर सुरक्षा करना भी हमला बहुते जरूरी हे। आँखी ला एकदम रमजना नइ चाही। कुनकुना पानी में पोनी ला डुबो के धीरे ले साफ करना चाही। साफ पानी के छींटा मार लन, अउ कहूँ जादा तकलीफ होवत हे, त आँखी के डॉक्टर ला जरूर देखा लेना चाही। आँखी स्वस्थ राखे बर रोज ठंडा पानी ले अपन आँखी ला जरूर धोवन, अउ ये सब के ध्यान राख के अपन आँखी ला स्वस्थ राखन, अउ हर तिहार बार के आनंद उठावन। आप सबो झन ला मया पीरित के तिहार अवइया रक्षाबंधन के बहुत बहुत शुभकामना अउ बधई हे। आप मन स्वस्थ रहव, मस्त रहव, अउ एकरे संग अब मोरो जाए के बेरा होवत हे। अवइया कार्यक्रम म फेर आप मन संग भेंट होही। तब तक अपन सखी संगीता ला देवव बिदा अउ लेवव मोर मया ले भरे राम राम।